लागत हे बनारसी टाइप से हवय यहाँ। और ये दे पूरा अम्बर लग रहे और पूरा मस्त दिखे संगवारी हो। देखो ये दे कैसे लगत तेला कमेंट में जरूर बताओ, मोर ये फर्स्ट के हरे। जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लायरा सीजी ब्लॉग में। तो कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला अभी शूट करत हूँ। लगभग 3 बज गे हे संगवारी हो, 3 बजे शूट करत हूँ। और आज दिखाहूँ आप मन ला मोर तीजा के साड़ी संगवारी हो। बहुत कमेंट आए हे, दीदी तीजा के साड़ी ला दिखाओ ना, ऐसे करके। तो आप मन बर बनाहूँ आज के ब्लॉग खास हे तीजा के साड़ी। तो ब्लॉग में बने रहो, चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। नवा संगवारी मन बिल्कुल सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में। बैठे हूँ तो सोचे हूँ ब्लॉग शूट कर लेती हूँ ऐसे करके। और मोर निशु ह सो हे और मोर हनी ह स्कूल चले गए हे और मैं देखत हूँ अभी पिक्चर। पिक्चर देखत हूँ संगवारी हो, तो पिक्चर देखत देखत मोला दिमाग में आइडिया आइस कि चलो ब्लॉग बना लेत हूँ ऐसे करके। बहुत कमेंट के मतलब आ हे, दीदी साड़ी ला दिखाओ ना, तीजा के साड़ी ला दिखाओ ना, ऐसे करके। लाइव में भी जुड़े रहे हो तो बोलत रहिस हे भैया मन ह कि दीदी भाभी तोर बहनी मन ह तोर तीजा के साड़ी ला देखबो कहात हे ऐसे करके। तो दिखाऊँ संगवारी हो आप मन ला तीजा के साड़ी। और अभी देखत हूँ मैं पिक्चर और पोंगा बरी बनाए के मन लगत हे संगवारी हो, फिर पोंगा नहीं मिलत हे, हमार घर तो नहीं है बारी बखरी। और लेके बनाहूँ ऐसे कहात हूँ, पर देखो मिल जाही तो जरूर से बनाहूँ पोंगा बरी। और संगवारी हो, आज एकदम गर्मी करत हे, धूप ज़्यादा नहीं है पर गर्मी बहुत ज़्यादा करत हवय। और निशु सो हे दिखात हूँ, तो मोर बेटी ह सो गे हे संगवारी हो। और देख रावण टाइप से सो, रावण टाइप से सोए। देखो मोर निशु रानी ह एकदम मस्त सोए। वो भाभी ह गर्मी लगत मम्मी के कपड़ा ला हेरवाइस हे और सो गे हे बेचारी ह मोर बेटी रानी ह। और तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। गरमात हे अब्बड़ महू ला, अब्बड़ गर्मी लगत हवय। खेलत रहिस निशा ह इही जगह अभी। हाँ, देखो संगवारी हो, एकदम घाम हे और बड़ दिन होगे खेत खार अभी नहीं जात हूँ, घर से निकले नहीं हूँ तो धूप बहुत ज़्यादा लगथे मोला। और देखो कपड़ा मन सब सूखे हे, कांच पाँच के सुखोए होते हैं, सूख गए हे, फिर निकालत नहीं है। और वो बरी बनाए हवय पड़ोसी है, तो ओकर खुशबू आत हवे, छत में बनाए हे तो। तो संगवारी हो, चलो बने रहो। हाँ, ये लहसुन ला के देथे निशु ह, छील ना मम्मी। काबर? खाना बनाबे? हाँ, छीलहूँ त बनाबे। का सब्जी बनाबे? हाँ बेटा, तो संगवारी हो, मैं भी खाना बनात हूँ और लइका मन जल्दी से सो जाथे, ओकर कारण जल्दी से बना देथों ऐसे करके। और हनी ह स्कूल ले आहे ना, तो खाना नहीं खाए, 4 बजे आइस हे तो मैं बनाहूँ अभी खट्टा भाजी दाल। तो दाल चावल ला चढ़ा दे हूँ और खट्टा भाजी ला सुधार के रखे हूँ। ये भी देखो संगवारी हो, ये भी तो अभी भाजी भाजी चलत हे संगवारी हो हमार घर। लाए रहिस हे तो थोड़ा थोड़ा मंगाए हो ना, तो थोड़ा थोड़ा लाए हे। देखो थोड़ा सा खट्टा भाजी तो बनाहूँ उही ला, और रात बर हो जाही और सुबह बनाहूँ इरहर पत्ता के कढ़ी। बहू लाए हे तो वही ले जाहूँ अभी। और निशु क्या खेल रही है बाबू? पोला जाता खेला। देखो निशु है ना निशु? ये तो देख, इधर देखो। तो संगवारी हो, चलो बनात हूँ, फिर दिखाहूँ खाना वाना बनाए के बाद। और हनी ला पढ़ाए लगही संगवारी हो, काबर हनी के कल नहीं परसों एग्जाम है, तो पेपर है ओकर अभी, तो ओला पढ़ाए वढ़ाए लगही। थोड़ा सा टाइम निकाल के आप मन ला दिखाहूँ साड़ी ला, तेकर वजह से आज जल्दी खाना बनात हूँ मैं। और हनी ला भी होमवर्क वगैरह, मतलब जो एग्जाम में आही ओमन ला दे हे, तो उही ला पढ़ाहूँ या, तेकर सेती जल्दी से बना लेथों खाना, ठीक है, बना। तो अभी छीलहूँ मैं हा लहसुन। ना लिशु? बन गे खट्टा भाजी दाल, अउ हनी खात भी हे, अउ हनी के पूरा संगवारी मन आहे रुके बर, अउ लिसा ल भी खवा ले हनी, एक कन गरम गरम हे। तो ये दे संगवारी हो, देखो मैं हा गे रहूँ मही ले ला, अउ मही लेके आ गे हूँ महू हा। थोड़ा से ले हूँ, ये दे डब्बा में, देखो काफी भर के हरे, उलद के दूहूँ अभी। हनीच के कारण जल्दी से बनाए हव संगवारी हो मैं ह खाना ला। अउ दाल बनाबे ना त देख ना, गैस में इसने हो जाथे, मोर बहुत दिमाग खराब होथे। दाल रांधेच ला नहीं भाई मोर गैस में, का करबे फिर रांधे लगथे। अभी तो खा हस भात, अउ वो चल दूहूँ। एकदम हस हुदुर हुदुर मत खा, तबियत पानी खराब हो जाही। अब्बड़ हे। वाह, वाह, कामे लग गे चुटकी तोर गोड़ हो। तो मैं जात हूँ डब्बा वापस करे ला, ए दे। आत हूँ संगवारी हो, एकर डब्बा ला दे बर। काबर शाम होथे तहन मही देनी हे, तो थोड़ा संझकेरहा मांग के ले गे हूँ। अउ ये बनात हे पोंगा बरी, छिलत हे खेखरा ला, छिलत हे संगवारी हो। अभी एकरे सीजन चलत हे, पोंगा बरी बनाए के सीजन चलत हे अभी एकदम। स्पेशल काम में लगे हे अभी, बरी दिही एक एक साग के ने। ट्यूशन नहीं गे हस तान्या आज? छुट्टी रही, छुट्टी। का छुट्टी? नहीं जाना। तान्या ट्यूशन जाथे संगवारी हो, एकदम मस्त। अउ ये चलत हे अभी, एकरे एकदम सीजन चलत हे संगवारी हो, पोंगा बरी बनाए के। अउ महू ला बनाए के मन लगत हे, लेकिन हमर यहाँ नहीं हे। अगर नहीं हे किथे, वो फोन लगा रहिस हे गुरु बाबा मन जगह नहीं हे, तो नहीं मिलत हे बेटा, कहात रहिस हे, ये दे बनावत हे। बहुत मेहनत लगथे, लेकिन बहुत बनात हे, लेकिन ये हम बोल बैठ के ये दे छीले लगथे संगवारी हो, सब मन अलग-अलग तरीका से बनाथे। ए हा छील के बनाथे, अउ हम मन अइसने बनाथन छील के। अउ तान्या हा, मतलब तुहाँ घर कैसे बनाथे तान्या ला? दू फांकी करके ऐसे ऐसे कोड़ाथे संगवारी हो, जैसे रखिया मन ला कोड़ाथे तिसने ले। थोड़ा सा हवे इनकर घर के हरे, एकदम थोड़ा से। तो मैं डब्बा दिलाए रहे हूँ, तब चल केचप कर लेथन, थोड़ा सा करके करत हूँ। खुजलाथे अब्बड़ नया में। हंस लग। खुजली वाले बरी हरे संगवारी हो, ये हा अब्बड़ खुजलाथे, लेकिन मिठाथे घलोक अब्बड़। खुजलाथे तभे मजा आथे हाथ हो छीले में ना वो। पूरा काम बुता हो गे संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखा देथों मोर तीजा के साड़ी मन कैसन कैसन हे तेला, और कमेंट में जरूर बताओ संगवारी हो कैसे लगिस तेला। तो चलो दिखात हूँ। तो संगवारी हो, चलो दिखा देथों आप मन ला। देखो दिन आप मन ला साड़ी ये देखो, लइका मन के मारे नहीं। ऐसे तीन जाना है। अब जोन से कहती है मोर तीजा के साड़ी के। फर्स्ट वाले ये हरा, ये देखो। एला मैं खोल के देख रहा हूँ, तो एकर धागा मन टूटे हे, तो देखो, कैसे लगत हे, कमेंट में बताओ। बनारसी टाइप से हवय हा, और ये जो पूरा अंगरा लगे हे और थोड़ा मजबूती से संगवारी हो, देखो, ये दे कैसे लगत हे, कमेंट में जरूर बताओ, मोर के फर्स्ट हरे, जाके। और देखो, संगवारी हो, दूसरा नंबर में खोल के दिखा रही हूँ आप लोगों को। साथ में पेटीकोट घलो हे, देखो। ये देखो संगवारी हो, कैसे लगत हे, बता दो कमेंट में। तीसरे प्लान और एक कैसे दिखा दो, बता दो। आप मन के बहुत कमेंट आत हे कि दीदी तीजा के साड़ी ला दिखाओ ना, दिखाओ ना, कैसे बने हे, मतलब का, कैसन कैसन लाहस तेला, ऐसे करके। तो ये दे संगवारी, हाँ, देखो आप मन ला, अलवा झलवा हे, एकदम मस्त। और ये पेटीकोट हे। भाग्य लक्ष्मी कहा, साड़ी के नाम भाग्य लक्ष्मी। येलो कलर के संगवारी हो, कैसे लगा तेन बताओ। पूरा वर्क का संगवारी हो, एकदम मस्त है ना, कपड़ा वाले वर्क हरे जो मिले। इसे देख ला, ये साड़ी एकदम अच्छा लागत। रुक ना, देखा। और ये तो मैं है घर में रह रही हूँ। एकदम पसीना, एकदम गर्मा से पसीना के मारे ना, एकदम। ये देखो संगवारी, मैं अपन बर एला घर में ले हूँ, देवाल घरे अभी नवा अच्छा है, तो चलो दिखा देता हूँ आप लोग। एकदम सिंपल से, लेकिन बहुत अच्छा है लुक से, और डेली पहनने के लिए बहुत अच्छा है संगवारी हो, साड़ी का देख लो। तो कैसे लगे इस मोर तीजा की साड़ी मन ह, तेला कमेंट में बता दो। अब सबको साड़ी के यही करना चाहिए। अब वो इमे रिकॉर्डिंग होगी तो आवाज आएगी। चल, तीजा के साड़ी मन ह बताहू कमेंट में कैसे लगिस तेला। और अभी तो एक मन के ब्लाउज नहीं सिलवाए हूँ, पर मैं खुद सिलहूँ संगवारी हो, सिलवाऊंगी। और साथ में पेटीकोट घलोक मिले। अलवा झलवा हे संगवारी हो, माँ, मम्मी, हर के साड़ी मन ह अलवा झलवा हे। और बताहू आप मन कैसे लगिस तेला कमेंट में। एकदम ज्यादा बड़ी फैमिली, मतलब बड़े आदमी घर के नो हरन, बस बड़े से माँ मन ह। ओदे क्वालिटी ला देख ला का। चारों में से कदे कदे साड़ी अच्छा लगिस तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। चारों साड़ी में से कौन कौन सी साड़ी आप मन ला अच्छा लगिस हे, तेला जरूर बताहू। और ये बेचारा तो एकदम भाजी पाला संग हवय। पहने के बाद बहुत अच्छे लगथे, ऐसे करके लेहे संगवारी हो। मैं अपन हाथ, मतलब मैं अपन खरीदे हूँ गाँव में, अच्छा लगा था तो। चलो संगवारी हो, बाय बाय। तो आज के चैनल बस अतना तक, मतलब आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो। तो कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। और जे संगवारी मन चैनल में नया हो, मन मोर चैनल लायरा सिटी ब्लॉग ला बिल्कुल देखो और सब्सक्राइब करो संगवारी हो। और भर भर के कमेंट करो, आप मन ला कैसन टाइप से वीडियो देखना है, तेला बिल्कुल कमेंट बॉक्स में साड़ी वाले लोग, साड़ी वाले लोग। मतलब